चाल देख आज थारा बाप कन, बा म्हारी औलाद तो छी साली बळद, अर तू कियां चढ़ीजे बीका चक्करां में? चक्करां में कोनी चढ़ी काकाजी, मैं प्यार करूं छूं बीका जोड़ा सूं। अरे प्यार तो मैं भी करे छा, पण ये थाकी जियां कदे ही कोनी करया। होदां में लुक लुकर प्यार थाको, होदां में लुकबाळो कुण सो प्यार आगो अनोखो ही। काकाजी, फेर थे कियां करे छा प्यार? अरे कसा प्यार, कदे कोई छोरी ओड़ी देख्या तो कोनी नजर उठार, तू प्यार की बात कर री छे। अजी जद प्यार ही नी करे छा तो बी काकी सूं बिना प्यार करे ही ब्याव कर लिया छा कांई? अरे प्यार तो ब्याव पाछे भी हो सके छे, पहली प्यार करबा की जरूरत कड़े पड़ री छे? काकाजी गया बे थाका जमाना, आजकल पहली प्यार करे छे और बाद में ब्याव करे छे। इयां हर कोई सूं ब्याव थोड़ी कर ल्यां। अरे जणा ही तो आजकल की पीढ़ी साली दुख पा री छे, ब्याव सूं पहली प्यार कर कर दाब जाए छे और ब्याव करे बाद में लड़बा सूं ओसाण कोनी मिले। देखो काकाजी, थे कांई भी खेलो, मैं तो कजोड़िया सूं ही प्यार करूं छूं और बीं सूं ही ब्याव करूंली। थे तो इयां करो, मने छोड़ो। अरे कड़े जा री छे, थारा डोकरा ने तो पूछ लीजे एक बार। तू कजोड़िया सूं ब्याव करबा की ठोकी हो री, बो सालो आपका खेत में भी कजोड़िया ने हांगबा तो कोनी दे र, तू ब्याव करबा की बात कर री छे। चाल तू तो देख भी थारा बाप कने, तने करवाऊं बीं सूं प्यार। देख नानक्या, छोड़ दे मने, नहीं थारा में तो आवली की रोबा ने मजदूर भी कोनी मिलेला। अरे मैं तो तने छोड़ देला, पण काका कने फेर म्हाने कुण छुड़ावलो? अरे तो काको इठे कस्यो थाने देखबा आर्यो छे, काका ने तो आ खे दीजो भाई मूतबा को नाम कर, फेर छुड़ार भागगो। अरे वाह रे पटेल, म्हाने कांई बावळा ही समझ लियो कांई, सुवारे सूं उन्ने और उन्ने चक्कर कटा रियो छे, थारा चक्कर में म्हाकी पढ़ाई की और खोटी होगी। अब तो म्हाको बाप ही कोनी छोड़े तने। अरे चोखो म्हारा बाप होरो न छोड़ो तो, पण मने पाणी तो ल्यार पा द्यो, म्हारो यां तिसाया मरता को गाढ़ो जीव निकळ्यो रे, म्हारा बाप होरो पाणी तो ल्यार पा द्यो रे। कोई पाणी वाणी कोनी भाया, म्हाने तो काको इयां केर गंधाई तो चाहे सु हंगाई लागे, मुताई लागे, चाहे सु तसाई लागे, गेला में कड़े रोकणो ही कोनी। तो भाई स्कूल पहली तो नाम ही मत ले पाणी वाणी को तो। अरे सालो, स्कूल में तो पाछे ले जार पटक दीजो, पहली पाणी तो ल्यार पा द्यो, नहीं तो पाप लागेलो। पाणी तो एक बार दुश्मन ने भी पाणो चाहिए, बीने भी मना नहीं करनो चाहिए। अच्छा। अरे लाग जाबा दे, म्हाने तो पाप, म्हे कठे सूं ल्यार पावां इने पाणी, म्हाने तो म्हाने ही तिसाया लाग री छे। अरे ल्यावोला कठे सूं, बे देखो सामान गोपी काका कर रिया, बीठे सूं लियाओ और कजोड़ा ने भी पा दीजो और आपां भी पी लेला। अरे तो कलेक्टर तू ही लियाव ना जार, तू कोई थानेदार थोड़ी छे म्हाका माळे। अरे मैं तो बच्चों को है, बाके तो बिलायती कूकरो पाळ मेल्या छे और कड़े मने तो खा जाए, तू ही जार लिया। अरे गंडक तने ही खा सके छे कांई, मने भी खा सके छे, मैं तो मरिया ही कोनी जाऊं, गंडक को तो भैया ही मने नार को सो डर लागे छे। अरे तू एक काम कर, तने एकला ने डर लागे छे, तो थे तीनूं जणा जाओ देनी, फेर कियां खावे छो तने वो गंडक। और री बात ई कजोड़ा की तो लियाओ मने पकड़ाओ, रस्सो साला ने कड़े ही कोनी जावा द्यूं, हालबा ही कोनी द्यूं जगह सूं ही। अरे छोटे, तू एक गोळ्यां कोई और नहीं दे, म्हे इला देखां तने बावळो बणाबा ने। तू पहली घणी कोशिश कर ली कजोड़े ने बचाबा की, होद में सांप गोरा बतार, म्हे अब धरी कोनी आवां थारा चक्करां में। अरे चोखो म्हारा बाप होरो, पाणी नी ल्यार पा सको तो मने स्कूल में ले जार तो पटको, हाल मैं भी मास्टर की कुटाई सूं मरूं तो कोनी लाग, पण इठे म्हारो तिसाया मरता को सांस्यां ही जीव निकळ जाएलो। कजोड़ तू टेंशन करे ही मत, मैं मरबा दूंला कांई तने तिसायो ला, मैं लेर आऊं छूं थारे धणी पाणी। अरे अब कुण खा लो के तूने गंडकड़ो? अरे खा जालो तो खा जालो, थाकी जियां डरपोक थोड़ी छूं, चाहे गंडकड़ो खाओ, चाहे नार खाओ, पर आज ही कजोड़ ने पाणी ल्यार पाऊंला। अच्छा। अरे छोटे, कांई गंडकड़ो वंडकड़ो कोनी खाए, तू तो फटाफट जार चेलट सो लेर आजे। यार वो कजोड़ छुड़ार भागबा की तरकीब तो सही लगाई छो, पर बेटा बे नानक्या और भी बीका बाप निकले, बीकी सारी तरकीब ने फेल कर दिया। यार अब कियां नी छुड़ावां बी कजोड़ ने? अरे हाँ यार, अब कड़े जो दिमाग में आइडिया, मैं क्यूं किया वो कजोड़ियो कर ले, तो बीने छुड़ार भागबा की जरूरत ही कोनी, बे खुद ही बीने छोड़र भाग जाएला। पण यार, आपां बी कजोड़ ने बाके सामने कियां कियां और क्या भी तो आपणा कने फोन भी कोनी, नहीं तो फोन कर खे देता। यार, फोन तो ई गोपी काका कने हो सके छे, ई कने ही लेवा दे। गोपी काका, थारो फोन दीजे एक बार। अरे छोट्या, आज तू इंडे कियां? पाणी पीबा आयो छूं गोपी काका, बकरियां चराता चराता तिसाई लागी। अरे पाणी तो पी ला, पण फोन को काई करेलो? फोन तो म्हारी जीजी ने करूंला, बा मामा केड़ी जो भी नहीं है, खुला की म्हारे तणी चड्डी बनियान लेती आओ, म्हारे फाटगा। अरे चड्डी बनियान तो फाटी ला, तू ओदू करेलो जणा तो, ले कर ला बात। बच के रे, बच के रे, बच के रे, बच के रे, दिल चोरी हो ना जाए, रखना ख्याल। ओ मालो, ओ मालो। हाथ खोलो रो रे, हाथ खोलो, फोन की घंटी सुणाई कोनी दी काई? जुमा को फोन हो सके छे, बात करणी छे मने, हाथ खोलो। हाथ तो कोनी खोलां कजोड़, ले मैं उठार तेरे कान के लगा देस्यूं, फेर कर ले बात। अरे ओए, फोन तो निकाल रियो छूं, पण एक बात को ध्यान राखजे, नंबर मत देख लीजे, नहीं तो फेर थे भी जुमा ने परेशान करोला फोन कर कर, मैं जाणू छूं बेटा रानी का। अरे कोशन में जुमा का, जुमा जियान की तो कांटी म्हाके आगे पाछे कई एक डोले छे, ले कर ले तू तो बात। हेलो। अरे कजोड़, मैं छोटे बोल रियो छूं, तू एक तरीका सूं बच सके छे अगर म्हारी बात माने तो। हाँ, बता। तने बे बी चौराया माकर तो लेर जाएला और तू झूठी भूतनी बण जे बाके सामने, बे तने देख र बाणा पगां ही भाग जाएला। अच्छा। चाहे टेंशन ही मत ले जुमा, मैं आ जाऊंला शाम ने थार सूं मिलबा, तू तो बीठे ही मिल जाजे, जो होगा वो देखा जाएगा। हटा रे, हटा, नानके फोन हटा। ले भाई, कजोड़ ने छुड़ाबा को काम तो हुयो पूरो, अब लेर चाल बा ताणी पाणी। देख नानके, मैं तो जाऊंला आज झूमा से मिलबा शाम ने। अबार थारे सामने ही फोन आयो जो, अगर तने भी चालणू छे तो मन छोड़ दियो, तने भी ले चालूंला, तने भी मिला लेऊंला। अरे झूमा तो गई आज काम सु काको बिकाला बाप का, निका टुकवारा होलो बीने, अब तो तू झूमा सु मिलबा का सपना ही देख। अरे जा साली बावली बूच, सपना तो अब तू देखजे छोरी पटाबा का, मैं हाल झूमा ने तो पटा मेली छूं के। बीसु मैं अबार ने मिलूंला तो शाम ने मिलूंला, शाम ने ने मिलूंला तो सुवारी मिलूंला। पण बेटा तन चैलेंज कर रियो छूं, तू थारी जिंदगी के मायने गंडकड़ी पटार बता दीजे। अरे काई गंडकड़ी यार, सूलडे पटा रे, चलो पाणी पी लो जो चालां इंडे सु। अरे छोटे, वो पाणी कुण ताणी ले छे तू? थार ताणी ले छूं। तो फेर इने काई ऐस कर बन पारे छे, इने ही काई तीन्या ने कोन पाणू तो आजा ने मरबा दे साला ने तिसाया ही। ले करो, करो, ऊंचो मुंडो मैं पाऊं। अरे अभी बोतल कानी काई देख रियो छो बेटा, वो पाणी तो कोन पीबा दूं छोटे, बचगो जी पाणी डोल दे। अरे यार छोटे, पाणी डोलर क्यों बर्बाद करे छे, पहली पाणी कमी छे, मन्ने ही पा दे यार। अरे ओए, हाथ कोन लगावलो नी साला को, हाथ तोड़ दूंला। सुने, पाणी ने बर्बाद कोन कर रियो, पेड़ में घालूंला, थे कैसे देना डालो, पेड़ बड़ो और छाया देलो मने। नहीं पीबा दे तो ले बल्ले पकड़ रे साला ने खींच चालबा दे, साला को जीव काढ लां। अरे ओए, पहली बात तो ये खींचर मत ले चलो, और दूसरी बात ये अवर लेर चलो, सामान कर मत लेर चलो, नहीं साला का मायन भी चौराया में भूतनी रळ जाएली, मन कोन ध्यान छे। अरे काई को रळ मां भूत बेटा, तू अइयां वे ले चाल, मन भागबा की तरकीब देख रियो दिखे। मैं तने अच्छी तरीका से जाणा था, मैं तो तने अइयां वे ले चालूंला, चौराया मां करी रळ जावे थे माम तो भूत। देखो मान जाओ मारो खेबो, अबार 2-3 महीना पहली बा लुगाई मरी छी, कोठी में कूदर, बा बेटा वही चौराया के मायने ही डोले छे भूतनी बनर। अरे तू तो चाल, एक ज्ञान मत दे मन, मैं सब जाणा छा। चोखो ले चालो भाई, और अबार थाकी खुद की ऐसी तैसी होली, एक जणा सब सतनो बैठ जाए लो थाने। खाऊंली सबने, एक ने कोन छोड़ूं, सबने खाऊंली। अरे मने कोठी में सु काढ दे रे। नानके और सोचनो कजोड़ो कियो छो कि एड़ी कर मत ले चाल, रेड़ी चौरायो छे। पण थे तो एक बार गधा की पूंछ पकड़ लियो छो तो बिन छोड़ो ही कोन, थाकी जिन चलाओ जो करवा ली गई तसी। अरे छोटे, काई कोन मरी मैं भूतनी, ओ सालो फितूर कर रियो तो देखा माम तो कोन मरी भूतनी। अरे ठीक री मां पर ये कोई मिलो चेहरा तो बढ़िया मान के जेल लियो, अगर थारा मर जाती का भूतनी तो थारो शरीर कणा कोई फाड़ जातो। अरे काई कोना रे यार, सब फितूर ही जो और काई से कार पिछू ठीक री में लाडू पड़े जो, जो मैं तो उठार का जो मारे तो काई कोनी हो देखा। अच्छा। अरे ओए, परसों तो मैं मारे पीर गई होड़ी छी, आज तू लाडू छोड़ मारे कन्ने तो आर बता, साला ने साबता ने खा जाऊंली, हड्डियां भी कोन छोड़ूं। ले बेटा, अब क्या बात की तारी जंदा रे, तू लाडू खाई जो भी का कन्ने भी जाल बता। सारा ने खाऊंली, एक ने ही कोन छोड़ूं। अरे सारो भाग रे कड़े जो इन बाबा जी के तो ले चलो। अरे दादा, मैं ही जगह ही मरबान, पहली मैं तो मां बाप के दसी था। दस्या पण बे की कोन बचे, सारा घर का ने खाऊंली, पाड़ा पाड़े हाथ देर खाऊंली। और नानिया देखे काई थे साला भाग ले इंडे सु। अरे छोटे, तू काई इंडे लावणो ले लो, आजा काका कन चाले ना। अरे चाहे विदेश चल जाओ, गेला में मिल जाऊंली, गेला में खा जाऊंली, एक ने ही कोन छोड़ूं। अरे सालो, आ तो गेला मिलबा पे भी कह री छे, आपां तो कोन जावां काका कने, आपां तो घरां जावांला, थाने जाणो है तो जाओ। अरे काई कोन मिले गेला में, के तो मन में हड़मान चालीसा फटता चलो, हड़मान चालीसा फटबाळा कने भूतनी कने भी कोन आवे, और फेर भी तेरी ज्यादा ही फाट री छे तो माळा घाल ले गळा में। ले छोटे, चालां आपां काका कने, नहीं बो काको फेर आपणे जूत देलो। अरे मैं तो काई कोन जाऊं काका वाका कने, थे तो छोड़ चाल्या मरबा ताणी, मैं तो घरां जार बी जीजी ने बुला ल्याऊंला जो इने कठे बाबा जी के तो लेर जाली। अरे आजा रे यार, इने तो जीजी कने जाबा दे, आपां तो काका कने चालां, नी बा भूतनी तो कां ठी खा ली, कोन खा ली, बो काको रेल बणा देलो आपणी। अरे ना हम अमिताभ, ना दिलीप कुमार, ना किसी हीरो के बच्चे, हम हैं सीधे साधे अक्षय, अक्षय, हम हैं सीधे। बोल कजोड़, माने छे कोन, आपां ने भी एक बार फेर बचा लियो छूं तने। यार छोटे, तू मने तो बचा लियो, पण बापड़ी बा जुमा गई आज काम सूं, बीने काको जच्चा ठुकार आयलो बीका डोकरा कने। कजोड़, तू टेंशन करे ही मत, आपणा कने बीको भी उपाय छे। अरे तो बताओ नी, उपाय छे तो नी अबार बो काको पूंच जाय छे बाके घरां अर बार बीका डोकरा कने रेल बणवा दी छे बीकी। देख कजोड़, मने एक तो साइकिल चाहिए, दूसरी बात बी जुमा की छोटी बाण सूं ब्याव कराणो ही पड़ेलो, जणा तो मैं बी जुमा ने बचा सकूं छूं, बीका टच भी कोन होवा दूं। अरे मारा बाप, खे दियो के ल्या दूंला साइकिल और करवा दूंला जुमा की छोटी बाण सूं ब्याव। अब काई स्टाम्प माळे लिखर दूं काई, जणा तो जा स्टाम्प ले, पहली लिखर दे देस्यूं। चोखो तो कजोड़, तू अड़े रुक, मैं लेर आ री छूं स्टाम्प। साला बावळो ही छे काई, तू स्टाम्प लेर आयलो, जिठे तो बो काको पूंच जायलो बाके घरां अर बीका हाड़ तुड़वा देलो। अब अत्तो सो तो विश्वास कर, करवा दूंला थारा दोन्यू काम है। तो कजोड़ बेल लगा जुमा का डोकरा कने फोन अर बीने के दे कि थारा सुसरा का हार्ट अटैक आयो और वो अस्पताल में भर्ती छे अर बीने खून की जरूरत है, बीने खून देवाळो कोई कोनी। तो यार, इयां वाणी खेबा सूं कियां बचेली बा जुमा? अरे तू बाने फोन कर इयां खेलो जणा बे तो निकल जायला अस्पताल में अर काको फेर जुमा ने कुणकर उठावलो। अरे हाँ यार छोटे, एक बात है, दिमाग तो तगड़ो ही लगाई जो माननू पड़ेलो। अरे तो तू काई मने तो बड़ा बड़ा माने छे, तू तो इयां कर, फोन लगा। उठाइए ना, उठाइए ना। हेलो। हाँ जी, घीसा राम जी बोल रहे हो क्या? हाँ जी, घीसो ही बोल रहे जी, बोलो। तो घीसा राम जी, मैं काका कजोड़ अस्पताल से बोल रहा हूँ। आपके ससुर जी के हार्ट अटैक आ गया और उनकी हालत सीरियस है, तो वो मरते मरते आखिरी बार आपसे मिलना चाहते हैं। ठीक छे डॉक्टर साहब, घंटोक भर तो जिंदो राखजो जड़े ने मैं आयो। जा पटेलण, फटाफट एक 100 को नोट लेर आव, मैं हॉस्पिटल में कोई सूं मिलर आऊंला। अजी कुण होगो अस्पताल में बीमार, कठे जा रिया छो, मने तो बतार जाओ। तू अबार रोवेली रीखेली, तू तो पाछे पूछ लीजे, तू तो किराया जानी रिप्या ला दे जो जाऊं। नहीं, पाछे जाजो, पहली मने बतार जाओ कुण होगो बीमार, मैं इयां ही कोन दूं थाने 100 रुपया। अरे बी थारा बाप की हालत सीरियस है जो अस्पताल में सूं फोन आयो छे भाई, मिल जाओ ईं बार। हैं, काई की म्हारा बाप की तबीयत खराब छे? चालो फेर तो मैं भी मिलर आऊंली, मरता जीवता को बूढ़ा आदमी को मुंडो तो देखर आऊंली के। अरे तू काई करेली रे, बाहर आ जाऊं छूं मैं मिलर। नहीं, नहीं, मैं भी चालूंली। अच्छा। ला जा तो फेर फटाफट, पण बठे रोजे रीखजे मत, नहीं मैं कान माय चेप दूंला। साला नानक्या, मने तो डर लाग रियो तो बी भूतनी को, ईसूं बढ़िया तो आपां बी कजोड़ा ने छोड़ ही देता तो ही सही रहता। अरे बीने छोड़ देता तो बा ही बात छी, काका कन जूत खाता। अरे तो अब कस्या बचगा, काका कन जूत तो भी खाओला। अरे काको क्यों देलो रा आपणे जूत, आपणी कसी गलती छी, आपां तो बी कजोड़ा ने स्कूल में ही तो लेर जा रिया था। सालो गलती तो आपणी भी छी, आपां ने वो कजोड़ो नट भी गो जो फेर भी आपां बी कजोड़ा ने चौराया में लेर गा था। अरे वे लीक जो दिखी जा री थी तो चालो काका कने। ले यार छोटा, जुमा तो बच जायली, पण आपां तो फेर भी कोन बचांला, आपां शाम ने घरां तो चालां ही ला, काको गया पाछे ठुकाई कर देलो। फेर तो कजोड़ एक काम कर, आपां घरां चालां ही कोना, आपां चालां सीधा मामा घर, 2-3 दिन सूं आवला। अरे हाँ यार छोटा, मामा के ही चालां और 2-3 दिन पाछी आवला, जिठे ने काका को गुस्सो भी शांत हो जायलो और नहीं भी होलो तो मामा ने बुला लेवला, मामो समझा जायलो, फेर बच जावला। घिसिया, ओ रे घिसिया, अरे घिसिया, बाहर ने निकल एक बार। अरे घिसिया, बाहर ने आव एक बारी, काई मायने लुक रियो छे, छोरी का थारी का नाटक दिखावां, काई काई ख्याल करे छे। अरे कड़े लुक रियो छे, बाहर ने आव। अरे छोरी, कड़े गयो वो थारो बाप, बीने बुला बाहर ने, देख थारो इलाज कराऊं तने, नाटक करता बहुत दन होगा। काई इलाज करावलो तू, ज्यादा करेलो तो वो दे लेलो, और भी ज्यादा करेलो तो वो मार देलो, ईसूं ज्यादा काई करेलो, मैं कोई से ही कोन डरपूं। अच्छा। अरे मारे ही तो कोने तने, नहीं थारा उल्टा सुल्टा काम करबा की हिम्मत ही कोनी हुए। अरे तिपरेती में तने स्कूटी और ले दिया जो स्कूल कॉलेज में तो जाए कोने, अर पाछा ने बेटा बी कजोड़े ने घुमाती डोले छे, चोखो नाम खटा री छे माँ बापा को। थारे कां की झाल लाग री छे, स्कूटी दिया जाएगा आपका पीसा की। अच्छा। री बात स्कूटी माळे घूमबा की, तो मारा पीसा को तेल गलार घूमू छू। अरे वो तो मन सब ध्यान छे, तेल तू गलाव छे, एक वो थारे पाछा न बैठबा आलो तेल गलाव छे, तू तो इयां कर भी थारा बाप ने लगा फोन जो तना सतनू बैठा हूँ। मने कोन ध्यान मारो बाप कड़ छे, मैं कोई नहीं कोन करूँ फोन और। मातो खराब कराई मत मारो। अरे बाप को ना ध्यान छे तो थारी मातो वाली की टे बीने बुला। मन कोन ध्यान माँ को भी कड़े गेड़ी छे। अरे तो फेर तने ध्यान भी छे काई को? मन एक ही चीज को ध्यान छे, मैं कजोड़ा सु प्यार करू छू, कजोड़ो मेरे सु प्यार करे छे। बस इके अलावा मन का कोई ध्यान कोने। अच्छा। तो चल ठीक छे, अबार तो थारा माँ बाप छे कोने, अबार तो मैं भी कजोड़े को जार इलाज करू छू और थारा इलाज करवाऊंला सुबह, जत्ते तू ऐश कर। ओ काका, इको इलाज तो पाछे करवा दीजे, पहली माकी सुण, एक बहुत ही बड़ी गड़बड़ होगी। अरे तो मने ही दिखे छे या बात, तो मैं पहली ही जाणे छो के ते क्यों ना क्यों गड़बड़ कर फेर आऊला। काका, इम माकी कोई गलती कोनी, मैं तो बिने स्कूल में ही लेर जा रहा था, पण बिम तो गेला में भूतनी करवा लागी। अरे बस, बस, आगे तने काई खेबा की जरूरत कोनी, मने सब ध्यान छे काई हुई होलो जो। तो काका, अब काई करा? अरे अब थे तीनों जणा काई मत करो, थे तो इयां करो नंबर 1 इंडे आर खड़ा हो जाओ। अरे डरपो मत, इंडे आ जाओ और मैं इंडे बैठे बैठे ही गड़बड़ मेर दूला थाकी। हाँ, की तो साळो सुआरे का मजाक बणार मेल मेला तो मारी सासू, एक वो कजोड़े कोन संभळ्यो। फेर थे थाका बाळन तो भाई राख संभाळोला, थाका लखणा तो बे थाके मुश्किल ही डटे। इटे है छे मारे कने शाबाशी लेबा ने साळो, था लेंगा सुबह एक कजोड़े स्कूल में कोन जा सक्यो। अरे भागे भागे यार मने की ऐसे काका गड़बड़ होगी, काका गड़बड़ होगी। अरे ले थाकी गड़बड़ तो मैं मेटू। ओ काका, माकी बात सुण, बात तो सुण माकी, तू माका हाथ डाडी खोल दियो। अरे साळो सुआरे की थाकी सुण रह्यो छू, दे डखणी में ना कर मर जाता, काटे पैदा हुआ छा। ओ काका, माकी बात तो सुण, अब का वो छुड़ार कुण भाग्यो, मैं बिन चौराहे मा के लेर जा रहे थे, जो भूतनी भरे लागी। अच्छा। अरे कद्दे थारा बाप दादा भी भरी छी काई भूतनी, वो खुद भूत पड़े छे, बी में कसी भूतनी भरे छी। ओ काका, थारी सोगन आला झूठ कुण बोल रहा? 2-3 महीना पहली बा लुगाई मरी छी, बी कोठी में पड़ बा भरे लागी बी में तो। अरे थारो बाप गयो छे भाई, बीने कोठी में पटकबा ने, साळा बी गेला में कोठी तो कोने। काका, मान तो कजोड़े क्यो थो। अच्छा। अरे वो के दियो और थे मान लिया, साळो वो पाटन भैंस बणार बेच दे, यान को छे वो। काका, फेर तो वो झूठे ही भरा लियो थी के भूतनी। साली बावली बूच, वो झूठे ही कुण भरे, फेर वो छोटो कांड गयो जो घर अभी जीजी ने बुलावा ने। अरे वो छोटो बीको भी बाप छे, दोन्यू जणा मिलर ही प्लानिंग बनाया होला भूतनी भराबा की, थाने इंडे बना बावळा और खंदा दिया। तो काका ला तो चाल बे दोन्यू जणा बिंडे ही बैठे होला, बार बेड़े चाल री पकड़ाला। अरे थारो बाप बैठो छे काई बिंडे, चाल और पकड़बा ने, ले काका चाल, ले काका चाल, लगा मिलो छे, अब ताणी तो बे हो गवला बिंडे सु फरार। तो काका फरार होया जणा काई होयो, विदेश तो जाबा सु रिया, आज बचे कड़े रो बड़े जार पकड़ांगा बाने, आजा तू तो। अरे साली बावली बूच कड़े जा री छे, मारी तो हिम्मत ही कोने भागा दौड़ी करबा की, अब तो वो खुद चाल रहा हो लेटे सात बारी। अच्छा। काका बो ई एड़े चाल रहा तो बिन भागबा में कोई मजो थोड़ी आवे छो। अरे काका को कमाल तो अब देखजे, थे तो राख उडार आगार देखजे, वो ले लेर छोटे हो रहा लो। काका तो झूठा दमेड़ा तो दे मत, ले उठ चाल बाने पकड़ाला। अरे काको दमेड़ा देखो ने, काको दमेड़ा करे थे। अरे तू कड़े जा री छे, तू ही तो बुला ली बी कजोड़ा ने, रे बिन फोन कर रहा, कह दे कि कजोड़ा इंडे तो कोई कोने, तू तो आजा। मैं तो डरी कोन बुलाऊं कजोड़ा ने। अरे गोली उन्ने पर बुन्ने निकलेली तो तू काई थारो बाप बुलाऊला, बोल बुलाऊ चाहे निकालू गोली। है दी कोन करूं फोन। कोन करे? मरे ही कोन करूं। रुको, रुको, कर री छू, कर री छू, गोली मत काढो। मिला बिने फोन और मैं क्यों जो की जो खेनी चाह री को लाउड स्पीकर भी कर ले री, इंडे बैठ जा, बैठ जा इंडे। अरे यार छोट्या, जुमा को फोन छे, मन तो यां लागे छे वो काको चोखा जूत दुआ दियो दिखे बिके। अरे काई जूत कोन लागे, तू तो उठा देख फोन। हेलो। अरे कजोड़ कड़ छे तू? मामा के जा रहा था मैं अर छोटे तो, पण तू सुणा थारा काई हाल चाल छे? जूत लागबा सु तो बचवा दियो छू तन थारा माँ बापा ने घरां सु बगार। अरे तू ओ काम तो बहुत ही बढ़िया कर दियो, पण मामा के तो पाछे चल जाजे, पहली इंडे आजा। काको तो छोड़ गो मने अर घरां ने भी कोई कोने। अच्छा। जुमा, आज तो कोन मिल सकूं मैं थार सु, आज तो मैं मामा के जा री छू, जाता जाता अंधेरो हो जाएलो, 2-3 दिन बाद में मिलूला मैं थार सु घरां ने आ री। अरे बिन आके की आणो है तो आज ही आओ, आज जैसो मौको कोन मिलेलो, काल तो मैं भी मारा मामा के चल जाऊंली। कजोड़ आणू छे तो आज आ जा, नी तड़का तो मैं भी मारे मामा के चल जाऊंली। चल ठीक छे, देखा आऊं छू यार, पण आऊं काई, यो छोटे और छे मारी साथ। बिना आ कहे कि छोटे ने भी साथ लिया, छोटे को कसो बोझ लागे छे तन। तो कजोड़ भी छोटे ने भी साथ लिया, तन काई बीको बोझ लागे छे। चल ठीक छे, आऊं छू यार, पण चाय पानी तो बणा राखजे, सुवारी को भूखो तिसायो डोल री छू, रोटी तो खाए कोने, जूत ही जूत खा री छू। चला मारो काम होगो छोरो, लुक जाओ रे, एक जणो तो भी टंकी को ले लुक जाओ रे, एक ट्रैक्टर को ले लुक जाओ, और तू भी टाटी में चाल मारी साथ। अब देख वो कजोड़े और छोटे दोनों ही आवला। अरे लुक जाओ, जल्दी करो। अरे चाल छोट्या, पहली जुमा और के चालां, बठे चाय पाणी पीर पाछा चालां मामा के तो। यार कजोड़ बा के तो मती रे बा मिले जे, मैं तो जातो ही मती रे, हमने तू पी लीजे चाय तो। यार छोट्या, आपां बठे चाल रिया तो छां, पण मने एक बात को डर लाग रियो छे कि बो काको कठे बठे लुक्योड़ो न वे, ने अब की बार मैं तो कम लपेटा में आऊंला अर तू ज्यादा लपेटा में आएलो। अरे कजोड़ चाल तू तो, ओ यार कदे पहली भी आ जाऊंगा लपेटा में जो आ जावलो। देख छोट्या, दूध को बण्योड़ो छाछ ने भी फूंक फूंक र पीवे छे, जिसो आपां ने सावधानी तो राखणी पड़ेली भाई। देख साफ बात छे, मैं तो आगे ने कोनी जाऊंला, आगे ने तू ही जाएलो पहली, कोई न वे तो मने हेलो पाड़ दीजे, मैं आ जाऊंला। अच्छा। अरे तू तो आ जा ना, मैं चल चालां आगे ने, थारी इतरी फाट री छे तो साला डरपोक। अरे चाल तो चाल भाई, पण मने तो डर लाग रियो छे, मैं तो कोनी जाऊंला आगे ने। आओ काका, वो कजोड़िया लायो तू कोना? मैं साला के लात की देर कादो छांट दूंला, चुपचाप लुक्यो रे। तो काका लाई सही तो केरे तो काई कादो छांट लो, वो कजोड़िया आयो तो कोना हाल ताई। अरे थारो कादो पहली छांटूं काई, नदी कने प्यासो जरूर आवचे, बो इठे ही आवलो 100%। तो काका अड़े नदी कड़े दिखाई तने? अरे तू तो बन बोल्यो ही चोखो लागे छे, तने कोन ध्यान नदी काई होवे छे, प्यासो काई होवे छे, तू हाल टाबर छे। यार कजोड़ा जू मार के कुणसी जा मती रा बा मिले छे रे, मैं तो पहली मतीरा खा रूंला। अरे मतीरा पाछे खा लीजे, पहली आके जा रिया है देख रा भाई, घरां कोई छे तो कोनी, अगर कोई घरां वे तो भाग जे, उल्टो नहीं जूत लाग जाए यार, कोई नहीं वे तो मने हेलो पाड़ दीजे, भाग। अरे कजोड़ा यार, तू माथो खराब मत करे, मैं देख आऊंला, तने खेबा की जरूरत ही कोनी। अरे जा तो फटाफट रे, सावधानी सूं जाजे। छोरा हो रो चुपचाप रीजो रे, मने कोई का बोलबा की आवाज आ री छे, वो कजोड़ो ही हो सके छे। ए जुमाया, काई पकड़ खेंच री छे, मैं कजोड़ो थोड़ी छूं। अरे कजोड़ो न छे तो कजोड़िया ने बुला ले। काका तू? हाँ, मैं ही छूं, तू तो या बता वो कजोड़ियो कठे छे, नहीं साला की खोपड़ी खोलूंला ई बंदूक सूं। ओ काका बता री छूं, पण तू गोली मत काढजे। अरे बता नहीं, सांस यही गोली काढूंला। काका वो झोपड़ी का पाछे ने खड़ो छे, मने ये केर खिंदायो छे कि कोई ना वे तो मने हेलो पाड़ दीजे। तो बीने तू अब यहाँ करे हेलो पाड़ राख दे कि आजा कजोड़, इठे तो कोई कोनी, पाड़ हेलो बीने। ओ काका पाड़ रियो छूं हेलो, पण तू आ बंदूक तो हटा। अरे बंदूक लगे लगे हेलो पाड़, नहीं काढ रियो छूं गोली। अरे कजोड़ भाग गया, इठे तो कोई कोनी रे, भाग गया कजोड़, कोई कोनी। चल आजा आजा, पर छोरा हो रो लुक जाओ रे, अब आवलो वो कजोड़। हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए, जुमा तेरे नैनों की भूल भुलैया में कजोड़ खो जाए। ओए होए, जुमा देख, चीनी तो गेरजे कम अर अदरक टिकाजे ज्यादा सी, आज तो खोपड़ी गरम कर मेल दिया भाई नानक्या वर काको। अब छोटे तू तो जा भलाई सूं मतीरा खाबा ने, जुमा तू बड़ ले चाय को प्यालो, जो एक गुटक्यो तो तू लीजे रे, एक गुटक्यो मैं लूंला। अरे एक गुटक्यो काका ने कोन। अरे काका मान जाओ, काका मान जाओ, मान जाओ काका, चल जाऊंला मैं स्कूल में काका, मने ध्यान कोन छो तू इठे छे काका, मान जाओ। अरे छोटे कुण सा जन्म की दुश्मनी निकाले जो साला मने मना ही कर देतो भाई काको इठे छे। अरे तो कजोड़ा मैं काई मारी रजिस्ट्री करातो काई, काको मारी कनपटी माथे बंदूक लगा मेल्यो छो। ओ काका मत देवो मारे, मत देवो काका, मैं चल चालां स्कूल में काका, सुवारी जो पहली मारा घणा यार तोड़ दियो काका, मान जाओ। ओ काका भलाई से तू मने बांधे भी मत, मैं पगां पगां ही चल चालां स्कूल में काका, मान जा, गलती होगी मारा सूं, आइंदे कदे ही कोनी होली गलती। अरे गलती थारा सूं कोनी हुई, गलती हुई छे भी थारी जीजी सूं, बा तने अच्छी जणी रांड सीरा की भूखी। अरे ठीक है, दिन गलती फेर मां सूं होगी जो तने पाळ पोस रे तो बड़ो कर दिया। ओ काका, जा रियो छूं स्कूल में, ले आ जाओ रे नानक्या हो रो, चालां स्कूल में। तो कजोड़। अरे थे तो यहाँ करो, इने मारा मंगरा माळे बंधाओ और थे जाओ थाके घरां ने, कोई जरूरत कोनी थाने तकलीफ उठाबा की, पहली घणी तकलीफ उठा दिया, बंधाओ मारा मंगरा माळे। तो काका स्कूल में तो मैं भी जाऊंला, मैं काई घरां थोड़ी जाऊंला। अरे कोई जरूरत कोनी थाने मारे साथ स्कूल में चालबा की, दूसरा गेला और आ जाजो। तो काका तू ले चाल कजोड़िया ने, तो मैं छोटिया ने लेर आ रिया छां। अरे थाकी कांच की गैल तो कागला डोले, थे कजोड़िया ने लेर जा, सही छोटिया ने लेर जाओला, छोटिया ने भी बांधो मारे पाछा ने। तो काका, तो मैं चाल जा रियो काई थार सूं? तू तो यहाँ कर दे, थारा बाप ने जीजी ने और बुला ले, बाने उठा ले जाऊंला, थाकी जे खार गोबर कोन करियो।